आणि पोहरादेवी जे आपणे समाजेर काशी करन ओळखाणी आवच, खूप सालेती वो तो निर्णय वेतो, निर्णय कोनी कर सके। कनाई पालकमंत्री दुसरे पक्षेर, कनाई केरी इच्छा शक्ती कोनी र। कैलासवासी सुधाकरराव नाईक साहेब, आपणेन कदाचित मालूम कोनी वे, 32 कोटी रुपया वो तो सँक्शन किदो तो। पण वो तो पर्यटनेर दर्जा कोनी र करन वो पिसा हुटो चले। आणि ओर बाद मनोहर नाईक साहेबेन बी म धन्यवाद देऊ की वारंवार वो तो जातानी ट्रस्टेर भानगड मिटाव ई केसारू म बी ओंदुर सोबत जातो तो। मनोहर नाईक साहेब खूप मीटिंग लिदो होतं की आपणे समाजेर जे काशी छ वो तो एकजुटीती काम करेल। ही वास्तविकता छ। आणि आज योगायोग आपणे जिल्हारो पालकमंत्री संजय भाऊ राठोड।